नमस्ते, प्रणाम, हरण महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दें कि आज बहुत बढ़िया अपडेट लेके आयल बनी अपन भोजपुरी इंडस्ट्री के यानी नाम के मुमताज नहीं। रुआ सबके बता दें कि भाई समर सिंह जी के गाना समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर गए बा। भैया समर सिंह के गाना कर्जा बढ़ा के गए भोजपुरी के बहुत बड़ा लेवल के गाना बा, बहुत बढ़िया गाना। कर्जा बढ़ा के गए बहुत अच्छा गाना बा। तो वह सब समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से वह सब देखी गाना के और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। कर्जा बढ़ा के गए समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर गए बा। भैया समर सिंह के जोड़ा नहीं के बहुत ही बढ़िया गाना, बहुत गाना मतलब अच्छा लागल हमरा सुन के गाना के। तो वह सब भी समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पे जाई और कर्जा बढ़ा के गल गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी भैया समर सिंह के। काहे कि वहाँ के गाना आते ही भोजपुरी इंडस्ट्री में तांडव मचा देला। आते ही ऑडियंस पागल हो जाला और पागल के तरह गाना के व्यूअर्स कैला के मायने ना रखेला, गाना बाजला के मायने रखेला। वहाँ के गाना जौन भी बा बहुत बड़ा लेवल पर बाजेला। तो वह सब भी अगर गाना के नहीं सुन ले कर्जा बढ़ा के गए तो कर्जा बढ़ा के गए गाना के सुनी। समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा भैया समर सिंह के गाना कर्जा बढ़ा के गए। जी कर्जा बढ़ा के गए गाना और वह सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा गाना के शेयर करी और वीडियो के लाइक करी, कमेंट करके बताई कहीं गाना कैसा लागल। और हमार वीडियो देखा तनी तो हमार वीडियो की भी शेयर करी और लाइक करी और कमेंट करके बताई कि गाना कैसा लागल। हमारे चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब जरूर करब और लाइक जरूर करब। प्रणाम।